दोस्तों ही जगह तस्वीर तव्हां ॾिसी रहिया आहियो इन ते अगरि तव्हां गौर फिक्र कयो थोरो एनालाइसिस कयो त तव्हांखे इन मां तमामु घणो कुझु सम्झ में अची वेंदो ऐं तमामु घणो कुझु सिखण लाइ मिली वेंदो। हाणे तव्हां ॾिसो त हिकिड़ो जानवर आहे, हिकिड़ो उठ आहे जेको तमामु घणो ताक़तवर वज़नी आहे ऐं हुनखे इहो सम्झायो वियो आहे त हीउ बाबा जेको लठड़ी आहे जंहिंसां तोखे ॿधे छॾियो आहे इहा हिकिड़ी तमामु वॾी मुसीबत आहे ऐं तोखां वधीक ताक़तवर आहे जंहिंखे तूं क्रॉस करे ई नथो सघीं। ऐं उठ इहा ॻाल्हि ज़हन में रखे करे उते ई वेही रहंदो आहे, उते ई पंहिंजो देरो जमाए छॾींदो आहे त बाबा इहो जेको लठ आहे मां अञा क्रॉस करे ई कोन सघां। ईअं ई असां इंसाननि जी ज़िंदगीअ में बि काफ़ी सारियूं शयुनि खे पाण सां ॿधे था छॾनि। तव्हां हीउ जेको आहे रसो किलो तव्हां क्रॉस करे ई कोन सघो ऐं असां बि सम्झूं था त बाबा वाक़ई में बि यार असां त इहो क्रॉस करे ई कोन सघूं। डिफरेंट मसइला मसाइल असांखे मुंझारे छॾींदा आहिनि ऐं असां सम्झंदा आहियूं त बाबा इहे मसइला मसाइल असां हल करे ई कोन सघंदासीं। हीअ लाइफ आहे, हिते केॾी महिल माण्हू हेठि आहे, केॾी महिल मथे आहे, केॾी महिल पैसा तमामु घणा हूंदा आहिनि, केॾी महिल घटि हूंदा आहिनि, केॾी महिल मसइलनि मसाइलनि में हूंदो आहे, केॾी महिल तमामु घणो ख़ुशि बि हूंदो आहे। हिते ईअं ई सिस्टम हलंदो। हीअ लाइफ जेको लिमिटेड टाइम असांखे ॾिनो वियो आहे न, हिनखे तव्हां अगरि खिली गुज़ारियो, रोई गुज़ारियो, परेशान हाल में गुज़ारियो, कीअं बि गुज़ारियो, डिपेंड करे थो तव्हां ते त तव्हां लाइफ खे गुज़ारियो कीअं था। अगरि हिनखे तव्हां मुश्किल सम्झो त हीअ आसान बि कोन अथव ऐं अगरि तव्हां हिन ज़िंदगी खे आसान सम्झो त हीअ मुश्किल बि कोन अथव। हर मसइले जो सॉल्यूशन तव्हांजे पंहिंजे दिमाग़ में आहे। सिर्फ़ु तव्हांखे किथे बि ख़ामोशी में थोरो सोचणो पवंदो त बाबा हीअ जेकॾहिं मूंसां प्रॉब्लम क्रिएट थियनि था त उनजो हल छा थी सघे थो। उनजो हल 110% तव्हांजे दिमाग़ में हूंदो आहे, लेकिन उहो किथे न किथे लिकियलु हूंदो आहे, उनखे कढणो पवंदो आहे। इंसान खे अलाह साईं जंहिं ख़लकियो आहे जेको, उहो को बि इंसान अहिड़ो न आहे जेको बिना मक़सदु आयो हुजे, जंहिंमें अंदरि क्वालिटीज़ न हुजनि। दुनिया जे हर इंसान में क्वालिटीज़ आहिनि, सिर्फ़ु ॻोल्हण जी ज़रूरत हूंदी आहे ऐं उहो ॻोल्हिजे कीअं। जेके कामयाबु थी विया आहिनि, जेके पहुची विया आहिनि, जिन्हनि खे ख़बर हुई असां वटि फलाणी क्वालिटी आहे त उहे अॻिते निकिरी विया। जिन्हनि इहा ख़बर ई न लधी त असां वटि कहिड़ियूं क्वालिटियूं आहिनि त उहे वीचारा उते रहिजी विया। ईअं ई डिफरेंट असांजा के अहिड़ा फैमिलीज़ इशूज़ हूंदा आहिनि, उहे हिकिड़ी लठड़ी वांगुरु हूंदा आहिनि जिन सां गॾु असां ॿधल हूंदा आहियूं, क्रॉस न कंदा आहियूं। हाणे ईअं ई फाइनेंशियली अगरि ॾिठो वञे त कोई माण्हू घणा अहिड़ा हूंदा आहिनि असांजा ॿाहिराड़ी जा माण्हू। फॉर एग्ज़ाम्पल अगरि कोई पुराणे दौर जी लोकल टैक्सी ड्राइवर आहे त उहो वीचारो 10 साल खां 15 साल खां उहो टैक्सी ड्राइवर ई आहे। उनखे अहिड़ो मज़बूती सां उन टैक्सी सां ॿधियो वेंदो आहे त उहो वीचारो उन सोच में उनखे ईंदी ई न आहे त बाबा कुझु ॿियो बि मूंखे करिणो आहे या सॼी उमिरि मूंखे सिर्फ़ु गाॾी हलाइणी आहे। हिकिड़ो त वॾे में वॾो असां वटि इहो इशू आहे त मुंहिंजी उमिरि चढ़ी वई आहे ऐं आउं कुझु बि कोन करे सघां। ईअं कोन्हे को, ॿाहिरि मुल्कनि जा माण्हू तमामु घणो कुझु कनि था। दुनिया जो वॾे में वॾो अमीर तरीन माण्हू बिल गेट्स चए थो त जेकॾहिं तव्हां ग़रीब घर में पैदा थियो था त उन में तव्हांजो को कसूर ई कोन्हे को, पर जेकॾहिं तव्हां ग़रीब घर में मरो था त उहो तव्हांजो कसूर आहे। छो जो हीअ ज़िंदगी जेका ॾिनी वई आहे हिन में सभु कुझु तव्हांखे पाण खे करिणो आहे। उहा कहिड़ी शइ आहे जेका अमीर माण्हुनि वटि आहे ऐं ग़रीब माण्हुनि वटि कान्हे का। साॻा हथ, साॻा पेर, साॻियूं शयूं, हर शइ आहे हुननि वटि हिकिड़ी अहिड़ी सोच आहे। उहे सोचनि था त बाबा कीअं अॻिते वधिणो आहे ऐं हर माण्हू उहो सोचे करे अॻिते वधी सघे थो। पंहिंजा ख़्यालात खे जेतिरो मथे रखंदो ओतिरो ई तव्हां अॻिते वधी सघंदो, न त वरी ईअं आस्ते आस्ते रहिजी वेंदो। ज़िंदगी तमामु घणो तवील आहे, तमामु घणा मसइला मसाइल पेश अची सघनि था ऐं उन्हनि खे फेस बि तव्हांखे करिणो आहे। वॾियूं महिरबानियूं तव्हांजूं।